जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हरव मीता, अउ अपन चैनल सीजी ब्लॉगर मीता में आप जम्मो झन के स्वागत करत हव। अउ संगवारी हो, कइसे हो आप मन? उम्मीद करत हव आप जम्मो झन स्वस्थ हो, तंदुरुस्त हो अउ एकदम मस्त हो। त आज हे सुपर संडे संगवारी हो, अउ हमन चलत हन शॉपिंग। त कहाँ जात हन, पूरा ब्लॉग में आप मन ला देखे बर मिलही। त पूरा ब्लॉग वीडियो हे आज के जबर, पूरा ब्लॉग वीडियो में बने रहू। त चलो चलथन संगी हो संडे शॉपिंग करे बर। नवा कार के पहली शॉपिंग संगी हो। कइसे लगत हे अन्नू, नवा गाड़ी में जात हस त? सिर्फ अच्छा लगथे तोला? कहाँ जात हस? तैं कहाँ जात हस अंशु? हैं? कहाँ जात हस? त देखा संगवारी हो, हमन निकल चुके हन शॉपिंग करे बर अउ जात हन संगवारी हो अपन नवा कार म, अपन नवा गाड़ी म पहली बार शॉपिंग करे बर संगवारी हो। त आज के जो ब्लॉग हे संगवारी हो, जबरदस्त होने वाला हे, त पूरा ब्लॉग वीडियो में बने रहू संगी संगवारी हो। कहाँ जात हस? कहाँ जात हस बाबू? घूमू? घूमू जात हस बाबू? हैं? घूमू जावत हमर बेटा, घूमू। देखव संगवारी हो, ये हरे जो सुंदर नज़ारा आप मन ला दिखत हे, ये हरे सिमगा के पुल संगवारी हो। अउ बरसात के दिन में एकदम जबरदस्त रहिथे एकर व्यू ह। अगर आप मन मोर ब्लॉग ला कंटिन्यू देखत होहू त जानेच गे होहू संगवारी हो, बहुत बार मैं ह एकर ब्लॉग बना चुके हव। हमन शॉपिंग में जाथन तेकर संगवारी हो, देख सकत हव ये हरे सिमगा के पुल, भारी जबर व्यू हे संगवारी हो, भारी सुघ्घर हरे, ये हरे शिवनाथ नदी संगवारी हो। त देख सकत हव हमन पहुँच गे हन सिमगा संगी संगवारी हो। फिर चलबो अउ शॉपिंग करबो अउ आपो मन ल घुमाबो संगवारी हो। त पूरा ब्लॉग वीडियो म बने रहू संगवारी हो। कपड़ा दुकान पहली जाबो साहब। ये हरे सिमगा चौक। कपड़ा दुकान पहली चल। त सबसे पहिली संगवारी हो, हमन कपड़ा दुकान जाबो। अउ हमर साहब के संडे बस के छुट्टी रहिथे संगवारी हो, त बहुत सारा काम लेके आए हन आज। चावल लेना हे, दाल भी लेना हे, अउ गाड़ी म आहन संगवारी हो, त चावल ला इही म भर के लेगबो। अउ लइका मन बर कपड़ा लेना हे, साहब अपन बर कपड़ा लिही, अउ मोर बर भी मैं कुछ कुछ सामान लूहूँ संगवारी हो। ओकर बाद मार्केट भी जाना हे, अउ बहुत सारा शॉपिंग हे संगवारी हो। त पूरा ब्लॉग वीडियो म बने रहू, अउ मस्त मस्त छत्तीसगढ़ी बोली भाखा म ब्लॉग वीडियो देखे बर हमर चैनल ला झटकुन सब्सक्राइब करो। त देखव संगवारी हो, मैं पहुँच चुके हव कपड़ा के दुकान, अउ अपन बर कुछ देखत हव संगवारी हो। अउ मोर छोटे बाबू ह खेलत हे, अउ अन्नू के पापा ह घलो अपन बर कहीं कुछु देखत हे। त पूरा ब्लॉग म बने रहू संगी संगवारी हो। त चलो मैं ह कुछ अपन बर देखत हव संगवारी हो, त पूरा ब्लॉग म बने रहू। त चलो मिलथन थोड़ा देर बाद खरीदारी करे के बाद संगवारी हो। 890। चलो। पानी तो गाड़ी में है, लाया क्यों नहीं? हैं, हाँ, दुल्हन दूल्हा के मस्त बढ़िया बढ़िया फोटो है ना। अंशु, ऐसे खड़े, चल, फोटो खिंचवा ऐसे, यहाँ पर खड़ा हो, यहाँ पर खड़ा हो। चलो, चलो, चलो। भूख लग रहा है। भूख लगा तो चलना खाबे बेटा, देख तो कस तो मस्त सजे ना बेटा, आहा दे। चलो। मम्मी, बहुत भूख लगी। रिलायंस ट्रेड जाना रहिस का? रिलायंस ट्रेड। अउ ये डहार देखो संगवारी हो, मैं आ चुके हूँ फैंसी दुकान, कपड़ा के खरीदारी हो गए हे। अउ यहाँ कुछ सामान खरीदना हे, ओकर बाद फिर अउ आगे जाबो संगवारी हो। अउ मोर हस्बैंड अपन कपड़ा ला दे हे प्रेस करवाए बर, त हर हफ्ता वो ह देथे संगवारी हो प्रेस कराए बर, त ओला भी लेना हे अउ साथ साथ किराना के कुछ का सामान ला भी रिसीव करना हे संगवारी हो। त पूरा व्लॉग में बने रहो अउ एकर बाद अउ चलबो, आप मन ला दिखाबो संगवारी हो। बड़ा है ना बेटा, बड़ा खाएगा? दूं? त हमर मन के पूरा शॉपिंग हो चुके संगवारी हो। मोर ब्लाउज अउ साड़ी वगैरह लाए रहे हूँ, त उहू ला देवत म टाइम हो, त देख सकत हो आप मन ह, हमन ला खरीदारी करत रात हो चुके संगवारी हो। त अब छोटे बाबू ह परेशान करत हे, अब हमन ह निकलत हन संगवारी हो घर। त देख सकत हो शाम के नजारा ये ह, अउ हमन अभी घर जात हन संगवारी हो। त कइसे लगिस आज के ब्लॉग वीडियो ह संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू। अउ मस्त मस्त छत्तीसगढ़ी महतारी बोली भाखा म ब्लॉग वीडियो देखे बर हमर चैनल ला जल्दी से जल्दी सब्सक्राइब करो। अउ देखो संगवारी हो, हमन ह पहुंच चुके हन घर, अउ घड़ी म बज गे हे 7 संगवारी हो। त आज के ब्लॉग ला इही मेर खत्म करत हव संगवारी हो, मिलहूं बहुत जल्दी अगला ब्लॉग वीडियो में संगी संगवारी हो। त किराना के सामान ला घलो हमन ह देख सकथव संगवारी हो, उतार डरे हन गाड़ी से। अउ हमर गाड़ी ला संगवारी हो, हमन ह नया वाला घर म रखथन। यहाँ जो अभी ब्लॉग शूट करत हन संगवारी हो, ये वाला घर म तो गाड़ी आए के सुविधा नहीं है, तो वहाँ से फिर बाइक में मोर हस्बैंड ह लाइस हे संगवारी हो। 7 बज गे, घड़ी में 7 बज गे। तो चलो संगवारी हो, हाँ, बड़ा समोसा खा हों ते कथे चुरपुरा गे। बहुत जल्दी मिलहूँ अगला ब्लॉग वीडियो में, तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़, स्वस्थ रहो, मस्त रहो। अउ मोर बेटा आते ही पढ़े बर शुरू हो गे। अब्बड़ पूरे समोसा में संगवारी हो। त ये रहिस हमर संडे के सुपर ब्लॉग संगवारी हो। कइसे लगिस कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो।